देखत तेज गयो सगती को। अंजनी को पुत्र श्री राम जी रो पायक। अंजनी रो पुत्र श्री राम जी रो पायक, और भी शोक हर्यो माँ सिया सती को। तुलसी संकट क्यों न कटे, तो जब ध्यान धरे हनुमान जती को। देबू दो दे दो महाराज, दीजो कोई ठा कदास गिरा री ले आवे तो। पूज्यपाद बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज वर्णन करे, हनुमान हठीले कहे रंगीले बली, और जिन मान मथ्यो गढ़ लंकपति को। पैठी पताल के हण्यो अहिरावण तो, जिन देखत तेज गयो है सगती को। अंजनी को पुत्र श्री राम जी को पायक, और शोक हर्यो माँ सिया सती को। तुलसी संकट क्यों ना कटे, तो के जब ध्यान धरे है हनुमान जती को। अगर ई कलिकाल रे मां कोई जे भक्त हनुमान जी महाराज रो ध्यान धरे, हनुमान जी री सच्चे मन सूं जे भक्ति करे, तो बीरो बेड़ो है जको बाबो जरूर पार करे महाराज। क्योंकि हनुमान जी महाराज संकट मोचन है, और शंकर रा 11वां रुद्र है। और भगवान राम जी रो कार्य करने रे वास्ते और भगवान स्वयं श्री महादेव शंकर आपरे 11वें रुद्र में और हनुमान रूप रे मां और वानर कुल में और माता अंजना रे अठे अवतार लियो। तो हनुमान जी महाराज अवतार लेकर के और बड़ा बड़ा वीरता रा काम करिया, जैसे कि सूरज ने मुख में धारण करियो। और हनुमान जी महाराज एक गरीब ब्राह्मण ने जको बड़ो भारी पर्चो दियो, तो कवि माधव है जको काई लिखे है, इस कली काल के बीच में और सचो देव हनुमान, जो तन मन से ध्यान लगावे तो प्रभु कर दे बेड़ा पार। कवि कहे के इस कली काल के बीच में रे सच्चो देव है हनुमान, और जो तन मन से ध्यान लगावे तो प्रभु कर दे बेड़ा पार। अगर जे हनुमान जी महाराज रो तन मन सूं ध्यान लगावे तो बाबो बीरो जरूर है जको बेड़ो पार करे। कोई गरीब ब्राह्मण हो, अर ब्राह्मणी बिने रोज दिन लड़ती के महाराज कठी आ रामचरित्र बांच रावो, जको आपने 5 रुपया की है जका चढ़ावे रा बणे। जण एक दिन बी ब्राह्मणी दादे ने घणा तंग करिया है। जण महाराज कोई करियो के बा रामायण ही जिकी माथे रे ऊपर ऊंच और नजदीक रे मां कोई धर्म नगरी रो गांव हो, अर बी गांव रे मां आया है और आर गांव वाळां ने कियो सा कथा बंचाई लो और रामचरित्र मानस वाच्या करो। गांव वाळां कियो महाराज अबार तो लगभग थोने ध्यान है कि सर्दी रो टेम है, आगे कणी आप आया जको थोरे कथा बढ़िया बंचार चढ़ावो ई बढ़िया कर दां। जण महाराज विचार करियो कि आपां तो कोई चढ़ावे री बात ही करी कोनी, अर आंरो कियो दिमाग ही ई ढाळ रो हो गयो, तो आपने ई गांव रे मां कथा है जकी बांचणी कोनी। दादो बा रामायण ले और गांव में जको उतरादे पासी निकळे, अर बठे कोई रोही रे मां खेत में हनुमान जी महाराज रो हूनो मिंदर हो, और बी मिंदर में जाकर के हनुमान जी महाराज ने कहे, हे महाराज बजरंग बली, ए गांव वाळा तो कियो नटिया, म्हारी कथा सुणे कोनी, और आप तो सबरी कथा सुणो। अर भगवान राम जी रा जो कथा सुणने रा आप है जको रसिया हो। और बाबा तुलसीदास जी महाराज ई बात ने प्रमाणित करी है कि भगवान राम जी री कथा सुणने रा एक श्रोता ई संसार रे मां हनुमान जी महाराज ही है। ई बात ने तुलसीदास जी महाराज प्रमाणित करे और कांई कहे है, अरे प्रभु चरित सुनिवे को तसी। प्रभु रे चरित सुनिवे को तसी। ओ राम लखन सीता मनि बसी। जय सिया राम जय, जय सिया। जय सिया राम, जय जय सिया राम जी, जय जय हनुमान। बोले बजरंग बली की, सियापति रामचंद्र भगवान की जय। प्रभु चरित्र के सुनिवे को रसिया, और राम लखन सीता मन बसिया। हनुमान जी महाराज एक संसार में ऐसा श्रोता है। तो वे महाराज कांई करे कि हनुमान जी रे आगे बा रामचरित्र मानस है जकी खोली है पोथी, और हनुमान जी महाराज ने कथा सुणावणी चालू करी है, और हनुमान जी महाराज दृढ़ विश्वास सूं कथा सुणे है। तो कवि बी टेम रो कांई वर्णन करे और कांई बातां बण जावे। देखो। अरे ब्राह्मण था गरीब, देखो ब्राह्मण था गरीब, उनकी कोई कथा सुने ना। ए ब्राह्मण था गरीब, देखो ब्राह्मण था गरीब, उनकी कोई कथा सुने ना। आकर के मन मेरी ब्राह्मण नगरी से बाहर आया। अरे सूना मंदिर बाला जी का, जाकर बैठा कुर्सी बाहर। अरे वाह, सुंदर। ए सूना मंदिर बाला जी का, आ सूना मंदिर बाला जी का, जाकर बैठा कुर्सी मां। पवन हनुमान की। सियापति रामचंद्र भगवान की। ब्राह्मण था गरीब के उनकी कोई कथा सुने ना, अर करके वो मन में रीस के ब्राह्मण नगरी सूं बाहर आया। अर सूना मंदिर बालाजी का के जाकर बैठा उसी मांय और रामायण की कथा हनुमान को सुणावता। अर मुफ्त कथा सुणने एक मूंजी नित आवता। हमें और तो थे जाणो, पण रोही रे मां कुण आवे? अर एक कोई मूंजी आदमी, अर बो सुबह रे टेम रे मां लोटो लेर वन में गियो। अर बी बा महाराज ने जो बड़े गुणगुणावता देख्या, जण बी विचार करियो कोई महाराज है अर कथा करे। अर आपां हामा जां जण तो महाराज कीं 5 रुपया चढ़ाणा पड़े। अर यूं करो के मिंदर री पूठ में बैठ अर कथा हुणनी चालू कर दो, जो महाराज 1 रुपयो तो लागे कोनी, कथा हुणां जकी मोफत में। अब वो मूंजी है जको सुबह आवे और शाम ताईं कथा सुणे और शाम ने आपरे पाछो घर आ जावे। मुफ्त कथा सुणने एक मूंजी नित आवता और के नित प्रति कथा सुण के वो अपने घर को जावता। कवि कहे कितने दिन बीते जा रहे, देखो ब्राह्मण कछु फिकर करे ना। एक ब्राह्मण कथा सुणावता रे के उनकी कोई कथा सुणे ना। क्योंकि हनुमान जी महाराज रे ध्यान में लागोड़ा है महाराज, तो बांने कांई महाराज फिकर हो। अब यूं करता करता एक हफ्तो बीत्यो, जण हनुमान जी रे ठीक लारले पासे है जको भेरू जी महाराज रो स्थान और हो। अर भेरू जी महाराज, हनुमान जी महाराज जको मां जगदम्बा रा अभिमानी है, दोनां रे जो महाराज लाड प्यार भी घणो ही है। तो एक दिन भेरू जी महाराज हनुमान जी महाराज ने कांई सवाल कहे और कांई बातां बण जावे, देखो। अरे भेरू जी की मूर्ति रे, ओ भेरू जी की मूर्ति हनुमान से करे पुकार। रुचिकार तो लगे ना। ए नटवरी की। सियापति रामचंद्र भगवान की। भेरू जी महाराज हनुमान जी महाराज ने देख करके बोले, महाराज, थे क्यों कोरी है जकी कथा ही कथा हुणो। अर ओ ब्राह्मण है जो बाल बच्चा वालो आदमी है, अर ईरे की महाराज 5 रुपया है जो थे की नहीं चढ़ाओ, जण लारे गृहस्थी ढांचो है, कियां चाली महाराज? इयां। जण महाराज के भेरू जी महाराज री आकाशवाणी हुई है, जण हनुमान जी महाराज भेरू जी महाराज ने पाछो कहे कि महाराज चिंता मती करो, ई ब्राह्मण रे काल दिन रे मां और क्यों 3000 रुपया है जका अठे चढ़ावे रा जी। आ बात थी ब्राह्मण तो सुणी कोनी, क्योंकि बीरा तो, वो तो भगवान रे ध्यान में डग लागोड़ो हो। अर बी मूंजी रा कान है जको महाराज चारूं बड़ा घूम्या। अर बी मूंजीड़े बा बात है जकी सुण ली। बी विचार करियो, ओ काम ठीक है नी। मूंजी जद बात सुणी के दिल में किया है विचार। अर तड़के में दिनूंगे पहला के सूधी यहीं आऊंगो और 1500 रुपया दे करके ई ब्राह्मण को भरवाऊंगो। अर 1500 कियो मेरे रेसी, मैं सूतो बैठो खाऊंगो। 1500 रुपया कियो आपणे रे जी बढ़िया, अर 1500 रुपया में ई महाराज हूँ है जो आपां प्रसाद रो ठेको ले लां। अर घर बैठा कियो है जको महाराज मजूरी री मजूरी, अर धार्मिक काम है, कथा ही तो सुण ली, दोनों काम हो गया। अब महाराज कवि कहे कितने दिन बीते जा रहे, अर वो ब्राह्मण कछु फिकर करे ना, अर एक ब्राह्मण कथा सुणावता के उनकी कोई कथा सुणे ना। तो मूंजी सुबह आ बात सुण करके और शाम ने घरे आयो है। अर रात ने सूतो सूतो है जको तारा गिणे, भाई कणे दिन हो गए, कणे मिंदर जाऊं, क्योंकि बीरे तो बात ओगड़ चिंता लाग्योड़ी। हमें सुबह जल्दी उठ्यो, उठ करके महाराज नहावा धोवा करण लाग्यो, जण बी की खड़का बाज्या नी जण बा मूंजणी जकी उठी बी मूंजी री लुगाई। बी कियो आज बेगा कियां उठ्या हो, काई बात है? कोई तबीयत ठीक कोनी का, कोई गांव गांवतरो है? बी कियो तने बड़ा जो ध्यान ही कोनी, बोले काई बात रो? बोले हूँ अबकाले जको हनुमान जी महाराज रो सेवक हो गयो। अर भक्ति करूं आपणे वो रोहियालो मिंदर है नी खेत में, बठे हनुमान जी महाराज री एकांत में भक्ति करूं और माला फेरूं भगवान री। बी मूंजण देख री कि और तू इतो मूंजी आदमी, अर भगवान री भक्ति रे मां लाग्यो है, जण कठी कियो दाल में कालो पको है नी। बी कियो तू चिंता मती करणा, हुई नी जण तो दाल पूरी काली हुई, अर नहीं जण तो देखी जाई। क्योंकि महाराज मूंजी कई प्रकार रा हुवे। कोई घणो कंजूस आदमी हो जो बीने काई करियो के सर्प खा गयो। सर्प खायो जण कोई जाड़ीगर रे वास्ते जो जाड़ीगर ने बुलायो। जण बी मूंजी विचार करियो बेटो ओ जाड़ीगर आपां बुला तो लियो। ओ काई ठा पछे कित्ता रुपया रो कही, जणा पहली भाव तोल कर लां नी तो बढ़िया रे महाराज। जण बी पूछ्यो बी मूंजी देख रियो है, ओ का जाड़ीगरा? बोले, हाँ भाई। कियो जाड़ो काई भाव देवो? बी कियो जाड़ो गेलो है, भाव थोड़ी लागे। ओ तो भगवान रे कोई आपरे आराध्य इष्ट रे हिसाब हूँ लागे। पण बी हमज गयो वो जाड़ीगरो, बी विचार करियो बी ओ कंजूस है। जण बी कियो यूं है भाई, जाड़ो तमे जो कई प्रकार रा है, टांटी रा तो कियो 25 रुपया है, अर बिच्छू रा कियो है 50 रुपया, और गोगे जी रा कालिंदर रा भाई कियो रुपया है जका 100 लाख, तने काई खावड़ो? अन बी विचार करियो फालतू ही है, 75 रुपया धिंगण लागी, जणा 25 रुपया में काम हर जी, कियो मने तो सा टांटी ही खावड़ो। हमें बताओ थे, 75 रुपया रे खाते मरणो त्याग दियो। जण वो जाड़ीगर तो आपणे हिसाब ही जाड़ो दे। जण वो जाड़ा दे, जण बी मूंजीड़े बस मन में विचार करियो बी काल ने कोनी, आपो धन भेळो करां, अर ओ जे बाप सड़ गयो नी, तो पछे उतरणी में ताबे कोनी आवे। जणा उनके पहले ने पूछो तो खरी, जण बी कियो है ओ जाड़ीगरा? बोले हाँ। कियो थारे तामे काई है के जाड़ो दो ही और लगी हाथ है, अर दो चार कियो मां हरड़ाटा है जको बी गोगे जी आला आऊं तो थारे काई के, बी कालिंदर वाले दो चार झपटा मां दे लो। हमें बताओ, इतो मूंजी, तो वो ई नाले रो मूंजी हो महाराज, वो कीरो माने हो। हमें सुबह हुई, अर बठे मंदिर जावे महाराज और काई बात करे, काई महाराज ने कह देखो। अरे तड़के रे वो दिनूंगे पहला सुधी यहीं आया है। अरे वो तीनों गए पहला सुखी यहीं आया है। 1500 रुपया देकर ब्राह्मण को भरमाया है। अरे ब्राह्मण कथा बांच के वो खुशी से घर आया है। ए ब्राह्मण कथा बांच के रे, ब्राह्मण कथा बांच के भाई खुशी से घर आया है। आ मुंजी ईसानी के बेटा चढ़ावा नहीं आया है। अरे मूर्ति के मारी लात, ऊंधा लटकाया है। ऊपर पैर नीचे माथा, बहुत दुख पाया है। ओ मुंजी वा पर दुख पार हा, मुंजी वा पर दुख पार हा, भगताण्यां रे नाय तणे ना। ओ पगी ए ताण्यां नाय छूटे ना रे, पगी ताण्यां नाय तणे ना रे, पगी ताण्यां नाय तणे ना, भगताण्यां रे नाय तणे ना। एक ब्राह्मण कथा री सुणावता, उनकी कोई कथा रे सुणे ना। बोले बजरंग बली की। सियापति रामचंद्र भगवान की जय। तड़के वो दिनों के पहला के सुखी यहीं आया है। महाराज ने आर कियो, बोले महाराज थांलो ओ चढ़ावो है जो थे ठेके देवो कांई? जण बी ब्राह्मण देख रे कियो रे गेला भाई है, मैं हा दिनां रे मां मिनख रो मुंडो ही कियो, आज थारो देखियो अठे खोड़ रे मां। अर हां, तू जे बड़ो जोर मारी, तो कोई रिपियो आठ आना चढ़ाई, यूं बेसी थार कनी मन की धन दीसे कोनी। अर कियो ठीक है, बढ़िया आयो है, जणे जो कथा सुण ले भाई। बी विचार करियो बेटो महाराज नटी। जण जेब रे मूं 1500 रुपया काढ़िया। अरे कियो महाराज थे बूढ़ा आदमी हो, अरे क्यों फोड़ा देखो, अठे मानखो भेळो हुई जण काल ने थारा है जब इने बिने ए पग चींथीजी, अर बिना काम थे थारा ए 1500 रुपया ले लो, अर ओ चढ़ावे जो मन ठेके दे दो। बी दादे विचार करियो, हनुमान जी ने सामने जाकर के बोले, वाह रे बाबा बजरंगी, जबर काम करियो। अर हात दिन थारा आगे जो कथा बांची है, अर तैं जो 1500 रुपया चोखी तरह जो महाराज करा दिया, आपने तो कियो घणा ही कड़ा है। तीन पाना रामायण रा रिया, अर हनुमान जी महाराज ने चोखी तरह पढ़ करके सुणा दिया। अर मुंजी ने देख कियो, ल्यो महाराज, ओ आसण है, अर ए हनुमान जी महाराज है, अर अब कियो थे जाणो, हनुमान जी महाराज जाणे। बी मुंजी कियो महाराज ठीक है, बढ़िया काम है। अर कणी 12-6 महीना गांव रे मां आया करो, जो कि गांव रे मां थे ओ धार्मिक मंत्रोच्चार करो, जण गांव रो महाराज की सुधार हुआ। अब ब्राह्मण तो कथा बांच आपरे गांव आवे, अर वो मुंजी अडीके भाई चढ़ावो आयो कियां को। ब्राह्मण कथा बांच के, के वो खुशी से घर आया है और मुंजी जी अडीके बैठा के चढ़ावा नहीं आया। हामली 3 बजगी, जण बी कोई एक हागे घणा उठ्या। इया आई हाची है। हाँ, नहीं, और गा देवां, थार पसंद हो जकी गा देवां, कोई चिंता कोनी।